गुरुं वन्दे मातृरूपम्, गुरुं वन्दे पितृरूपम्, गुरुं वन्दे करुणामयम्, गुरुं वन्दे सुज्ञानमयम्, गुरुं वन्दे सिद्धिप्रदम्, गुरुं वन्दे बुद्धिप्रदम्, गुरुं वन्दे विमलमतिम्, गुरुं वन्दे अमलकृतम्। श्री राम कथा आरंभ भय, आयो संत सुजान। श्री सीतापति के चरण जुगल, श्री बंदी बैठी हनुमान। राम लखन सिया जानकी, राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। राम लखन, राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। बंदो गुरु पद पद्म परागा, सुरुचि सुवास सरस अनुरागा। अमिय मुरी मय चूरन चारु, समन सकल भव रुज परिवार। जय हो करुणा निधान की, जय हो करुणा निधान की, जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। ओ राम लखन, राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की। ताके जुग पद कमल मना, जासु कृपा निर्मल मति पाना। जासु कृपा निर्मल मति पाना, जासु कृपा निर्मल मति पाना। दुनिया के कल्याण की, दुनिया के कल्याण की, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जानकी, जय बोलो हनुमान की। ज्ञानमूलं गुरुमूर्तिः, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुवाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा। जड़ चेतन जग जीव जत सकल राम मैं जानी। बंदौं सबके पद कमल सदा जोरि जुग पानी। श्री सीताराम जी महाराज की जय। श्री हनुमान जी महाराज की जय। श्री गौरी शंकर भगवान की जय। श्री राधा कृष्ण भगवान की जय। संत शिरोमणि श्री गोसाई जी महाराज की जय। बड़े ही सौभाग्य के विषय हे कि आज आपके पावन ग्राम करही के हृदय स्थल में कुछ समय सत्संग भजन करे के मंगलमय अवसर मिले हे। सादर आमंत्रण समस्त ग्रामवासी ला, यहाँ के सब नर नारी मन ला, बाल ब्रह्मचारी मन ला, नौजवान संगवारी मन ला, बुजुर्ग सियान मन ला, ज्ञानी गुणवान मन ला, नीर छीर विवेकी विद्वान मन ला, अउ बाहर से आए सबो सगा पहुना अतिथि मेहमान मन ला। कुछ समय के लिए कथा मंच में आप सबके उपस्थिति हो जाए, यही प्रार्थना है, यही निवेदन है। प्रथम बार आपके बीच में आए के अवसर मिले हे, तो मन में अभिलाषा है कि आप सबो के दर्शन हो जाए, आप सबो के आशीर्वाद मिल जाए, यही इच्छा है। तो मोर ये बाल विनय ल स्वीकार करते हुए, निवेदन ल स्वीकार करते हुए कुछ समय के लिए कथा मंच में जरूर पहुँचो, ये आग्रह है। और आज के ये जो कार्यक्रम के पूरा श्रेय जाथे एक नवजात शिशु ला, एक बालक ला, जेकर जन्मोत्सव में ही ये कार्यक्रम आयोजित हे, चिरंजीव अयान साहू। दादा श्री रामानुज साहू, दादी श्रीमती शतरूपा साहू, पापा श्री क्षमा साहू, माता लक्ष्मी साहू। बहुत बहुत साधुवाद साहू परिवार ला, जे नवजात शिशु के जन्मोत्सव में ये मंगलमय कार्यक्रम आयोजित करे हे। भगवान चिरंजीव अयान साहू ल दीर्घायु रखे, सद्ज्ञान, सद्विद्या, सद्बुद्धि से परिपूर्ण रखे, यही हम सबके ओर से शुभकामना। बोलिए राजा रामचंद्र की जय। चारों मुड़ा बिरबिट अंधियार हे, जिनगी के रस्ता भुला गे हंव। चारों मुड़ा बिरबिट अंधियार हे, जिनगी के रस्ता भुला गे हंव। कइसे करंव काहीं नइ सूझत हे, पगला कस मैं पगला गे हंव। कइसे करंव काहीं नइ सूझत हे, पगला कस मैं पगला गे हंव। रद्दा दिखत नइये दिया बार दे, रद्दा दिखत नइये दिया बार दे। बेटा आंव तोर मोला दाई तैं दुलार दे, बेटा आंव तोर मोला दाई तैं दुलार दे, बिगड़ी ला बना दे मैया सार दे, बिगड़ी ला बना दे मैया सार दे। कतको ये मन ला मनाथंव मैं, तब ले ये ह भौंरा कस घूम जाथे। कतको ये मन ला मनाथंव मैं, तब ले ये ह भौंरा कस घूम जाथे। स्वारथ के गुड़ कम पा जाथे, ऊंचे चांटी जइसे झूम जाथे। स्वारथ के गुड़ कम पा जाथे, ऊंचे चांटी जइसे झूम जाथे। ए मन भौंरा ला भुलवार दे, ए मन भौंरा ला भुलवार दे। प्रेम ला मोर राम के चरण मा बइठार दे, प्रेम ला मोर राम के चरण मा बइठार दे, बिगड़ी ला बना दे मैया सार दे, बिगड़ी ला बना दे मैया सार दे। जय हो अम्बे मैया तोर पैया परंव, हाथ जोड़ दाई तोर बिनती करंव। जय हो अम्बे मैया तोर पैया परंव, हाथ जोड़ दाई तोर बिनती करंव। तोर द्वार मा पुकार वंदन करंव, तोर द्वार मा पुकार वंदन करंव। श्रद्धा के फूल तोला अर्पण करंव। जय हो अम्बे मैया तोर पैया परंव, हाथ जोड़ दाई तोर बिनती करंव। अम्बे मैया, जय जगदम्बे मैया। अम्बे मैया, जय जगदम्बे मैया। बीना वाली मैया शेरा वाली, बीना वाली मैया शेरा वाली। सियावर रामचंद्र की जय। एक बार पुनः साहू परिवार ले बहुत बहुत धन्यवाद, जेकर अंतस में राम कथा बर भाव जागिस, प्रेम जागिस, अउ ये बढ़िया अवसर मिले हुए हे। सज्जनों, ये सबके बस के बात में नहीं हे, हे ना? रघुपति भगति करत कठिनाई। भगवान के भक्ति करना, भगवान के कथा कहवाना अउ सुनना, ये ह उही ल मिलथे जेकर ऊपर ईश्वर के विशेष कृपा होथे, हे ना? संसार में मनुष्य तो बहुत हे, पर पुण्य कमाए के, धर्म कमाए के सौभाग्य सबो के नहीं होवय। जेकर हाथ में भगवान लिख दे रथे, ओकरे हाथ से पुण्य होथे, ओकरे हाथ से धर्म होथे। धनवान कतको हे दुनिया में, बलवान कतको हे दुनिया में, बड़े-बड़े पद वाले, पैसा वाले कतको हे संसार में, पर सौभाग्य उही ल मिलथे जेकर ऊपर ईश्वर के कृपा हे। तो निश्चित ही साहू परिवार प्रशंसा के पात्र हे, धन्यवाद के पात्र हे। अउ धन्यवाद हमर माखन भैया ल घला, एकदम छुपे रुस्तम हे, कतका बेर आके चुपचाप बइठ गे, पता घलो नइ चले। बड़ दिन के बाद आज मुलाकात होइस हे। अउ बहुत सुंदर माइक व्यवस्था भी हे, बहुत बढ़िया मंच भी हे, हे ना, बढ़िया मौसम भी हे, तो बढ़िया महफिल घलो हो जाए, यही मोर निवेदन हे। काबर भोजन अउ भजन ये दोनों जरूरी हे। भोजन तो कर डारे होहू, तो भजन बर घलो आओ। हमर सनातन धर्म में यही विशेषता हे कि दोनों एक साथ चलथे। कोनो ल पूछथन त स्नान ध्यान होगे गा, अइसे कहिथन। स्नान के बाद ध्यान भी जरूरी हे। पूजा पाठ कर डारे जी, अइसे कहिथन न। पूजा के साथ पाठ भी जरूरी हे। वइसने ढंग ले दान दक्षिणा, दान के साथ दक्षिणा भी जरूरी हे। अउ सज्जनों, भोजन के साथ भजन भी जरूरी हे। शरीर के लिए भोजन जरूरी हे, तो आत्मा के लिए भजन जरूरी हे। भोजन के बिना शरीर कमजोर हो जथे, वइसने भजन के बिना आदमी के आत्मा ह, आदमी के बुद्धि ह कमजोर हो जथे। अउ जेकर बुद्धि कमजोर हे, जेकर आत्मा कमजोर हे, ओकर से जीवन में कोई ऊंचा काम नइ हो सके। कोनो आदमी ल 3 दिन ले खाय ल झन दे, ओकर का हाल होही? अल्लर परे रही बिचारा, "ए, उठ," अइसे कहिबे तो टस मस घलो नइ लगे। काबर ओ तो 3 दिन के खाय नइ जी, अल्लर परे हे। त भोजन के बिना शरीर ह निर्बल हो जथे, कमजोर हो जथे सज्जनों। वइसने भजन के बिना भी आदमी के मनोबल, बुद्धि बल, आत्मबल, शरीर बल, सब्बो बल ह घट जथे। तेकर सेती हर दिन भजन भी जरूरी हे। सुत उठ के सैकड़ों काम ल छोड़ के स्नान करो, हजारों काम ल छोड़ के थोड़ा जलपान करो, लाखों काम ल छोड़ के भी दीन दुखी मन ल दान करो, अउ करोड़ों करोड़ों काम ल भी छोड़ के भगवान के ध्यान करो, भगवान के गुणगान करो। ये जिंदगी के लिए बहुते जरूरी हे। तेकर सेती आग्रह हे, बढ़िया एदे बइठे के घलो ठउर हे, जगह हे, आ करके बइठो। असल में का हे, बछरू ल देखथे न त गाय ह जादा दूध देथे, ओकरे सेती बरदिहा जानथे, गाय ल दुहे के बेरा बछरू ल आगूच में राखे रथे। एक दू घांव चुहकन दिही बछरू ल, तहन अइसे बांध दे रथे आगू में, अउ अपन मनमाने गदर गदर दुहत रथे। अब बिचारी गाय ह बछरू ल चाटत चाटत बड़ पनहावत रथे, अउ मनमाने दूध देवत रथे, एती बरदिहा निथारत रथे। अब बछरू ल आगू म नइ राखही त लटारा मारही, छटारा मारही, हुमेलही, ढकेले ल धरही, हे नहीं? तेकर सेती रउत मन जानथे, दुहे के बेरा आगूच में राखे रथे बछड़ा। आने दिन भले भुला जही, बरवाही के दिन तो अउ नइ भुलाय। हाँ, खलखल ले निथार डरथे ओ दिन। अब ओसने ढंग ले ग्राहक ल देखथे ना, तो दुकान वाला घलो खुश हो जाथे। भाई, दुकान वाला ह अपन दुकान में बढ़िया ओरिजिनल सामान रखे हे एक से एक। अउ कोनो ग्राहक नइ आय त बिचारा ह माछी घुनघुटी खेदत उंघावत बइठे रथे। अउ ग्राहक पेलथे ने, दुकान वाला खुश हो जाथे। अगवा अगवा के सामान ला निकाल निकाल के देखावत रथे, "ले भइया, कति ल लेबे ते।" भीतर में ओरिजिनल ओरिजिनल भरे रही, तेला खोल खोल के देखाथे, "ले भइया, कोन से लेबे?" अउ ग्राहक ह कोनो बड़ाई कर देथे ना, "बढ़िया हे जी, तोर सामान ह मस्त हे," अइसे कहिके, त दुकान वाला अउ खुश हो जाथे। भले वो लय चाहे मत लय, कम से कम देख तो लेथे, प्रशंसा तो कर देथे, ओतके म दुकान वाले खुश हो जाथे। बस वइसने ढंग ले कथा कहइया के सामने सुनइया बइठ गे, कोनो कहत ले भी बढ़िया ध्यान से सुनत, भले धरे झन धरे, जीवन में अपन उतारे झन उतारे, कम से कम सुन तो लेथे, त कहने वाले ल घलो आनंद आथे, रुचि आथे, हे ना? श्रोता वक्ता ज्ञान निधि कथा राम के गूढ़। तेकर सेती आग्रह हे, बढ़िया सन्मुख होकर के बैठो। बोलिए राजा रामचंद्र की जय। सुनो सुनो हो कहानी तुलसी के, बड़ा ज्ञानी बेटा माता हुलसी के। श्री रामचरित मानस को रच कर कियो जगत में प्रकाश। धन्य हो हुलसी, धन्य हो रत्ना, धन्य तुलसीदास। धन्य हो हुलसी, धन्य हो रत्ना, धन्य तुलसीदास। माता हुलसी एक अइसे लाल पैदा करिस, जेकर नाम होगे तुलसी। अउ तुलसी अइसे कमाल करिस भइया कि आज पूरा दुनिया हे तौन ओकर कर्जदार होगे। त धन्य हो महतारी ला, तुलसी जइसे बेटा ला जनम दिस, अउ धन्य हो बेटा ला, जेन ह कुल के नाम ला रोशन करिस। आज दुनिया में कतको जनम लेवत हे, कतको मरत हे, ओकर कोई महत्व नइ हे। जन्म लेना ओकरे सार्थक हे, जे ह जीवन जिए के कला जानिस, तरीका जानिस। अउ उही जननी ल धन्य हे, जेकर बेटा ह धर्म करे, सत्कर्म करे, राम से प्रेम करे, तो अइसे महतारी के कोख धन्य हो जाथे। सुनो सुनो जी कहानी तुलसी के, एकलौता बेटा माता हुलसी के। सुनो सुनो हो कहानी तुलसी के, एकलौता बेटा माता हुलसी के। एकलौता बेटा माता हुलसी के, एकलौता बेटा माता हुलसी के। एकलौता बेटा माता हुलसी के हो, एकलौता बेटा माता हुलसी के। सुनो सुनो हो कहानी तुलसी के, बड़ा प्यारा बेटा माता हुलसी के। सुनो सुनो हो कहानी तुलसी के, एकलौता बेटा माता हुलसी के। 12 महीना माँ के पेट म लुकाए जी, पेट म लुकाए। 12 महीना माँ के पेट म लुकाए जी, पेट म लुकाए। 32 दांत लेके तैं ह दुनिया म आए जी, दुनिया म आए। 32 दांत लेके तैं ह दुनिया म आए जी, दुनिया म आए। सजना, संत मन के जनम अउ करम बड़ा विचित्र होथे। कोनो भी बालक बालिका ह 9-10 महीना के अंदर माँ के कोख ले जनम लेके आ जथे, पर तुलसीदास जी महाराज पूरा 12 महीना ले महतारी के कोख म रिहिस। हाँ। अच्छा देखो, कोई भी बच्चा जन्म लेथे ना तो 6 महीना साल भर बाद ओकर दांत ह जागथे। पर तुलसीदास जी महाराज के बत्तीसों ठन दांत ह पेटे भीतर ले जाग गे रहय। 32 दांत लेके अइसे दुनिया म गोस्वामी जी। अउ जन्म कब होइस त घोर मूल नक्षत्र, जेला सब अशुभ मानथे, अमंगल मानथे, अइसे घोर मूल नक्षत्र में गोस्वामी जी महाराज के जन्म होइस। पर सजनों, ये घोर मूल नक्षत्र भी अतका मंगलकारी होगे, पावनकारी होगे, काबर स्वयं भगवान के जन्म घलो तो अइसने होइस। राम जनम सुख मूल। हाँ, 12 महीना माँ के पेट म लुकाए जी, पेट म लुकाए। 12 महीना माँ के पेट म लुकाए जी, पेट म लुकाए। 32 दांत लेके तैं ह दुनिया म आए जी, दुनिया म आए। 32 दांत लेके तैं ह दुनिया म आए जी, दुनिया म एकलौता बेटा माता हुलसी के, बड़ा प्यारा बेटा माता हुलसी के। एकलौता बेटा माता हुलसी के हो, बड़ा प्यारा बेटा माता हुलसी के। सुनो सुनो हो कहानी तुलसी के, प्यारा बेटा माता हुलसी के। सुनो सुनो हो कहानी तुलसी के, बड़ा ज्ञानी बेटा माता हुलसी के। जग ला तारे बर लिखे राम के कहानी जी, राम के कहानी। जग ला तारे बर लिखे राम के कहानी जी, राम के कहानी। गली गली गूंजत हावय बाबा तोर बानी जी, बाबा तोर बानी। गली गली गूंजत हावय बाबा तोर बानी जी, बाबा तोर बानी। एकलौता बेटा माता हुलसी के, बड़ा ज्ञानी बेटा माता हुलसी के। एकलौता बेटा माता हुलसी के हो, बड़ा ज्ञानी बेटा माता हुलसी के। सुनो सुनो हो कहानी तुलसी के, बड़ा ज्ञानी बेटा माता हुलसी के। सुनो सुनो हो कहानी तुलसी के, बड़ा ज्ञानी बेटा माता हुलसी के। नाम के बिना, हरि नाम के बिना, नाम के बिना, हरि नाम के बिना, काया बिरथा हे हो सिया राम के बिना, चोला बिरथा हे हो हरि नाम के बिना। नाम के बिना सिया राम के बिना, नाम के बिना सिया राम के बिना, काया बिरथा हे हो हरि नाम के बिना, चोला बिरथा हे हो सिया राम के बिना, काया बिरथा हे हो हरि नाम के बिना, चोला बिरथा हे हो सिया राम के बिना। सियावर रामचंद्र की जय। 12 महीना ले महतारी के पेट म रिहिस अउ जनम धरिस न तो 12 ठन ग्रंथ के रचना करिस ओह। 12 ठन ग्रंथ लिखिस गोस्वामी जी महाराज ह। कौन कौन से 12 ठन ग्रंथ? तो कवितावली हे, दोहावली हे, गीतावली हे, विनय पत्रिका हे, जानकी मंगल हे, हनुमान बाहुक हे, हनुमान अष्टक हे, बरवे रामायण हे, हनुमान चालीसा हे, अइसे अइसे। ये दे सबसे प्रसिद्ध रामचरित मानस। तो 12 ठन ग्रंथ के रचना करके संसार वाले मन ल दे दिस। अउ किहिस कि भैया हो, ये दे मैं ग्रंथ लिखे हंव, ये जीवन जिए के सूत्र हे, जीवन जिए के कला हे, मनुष्य ल कइसे जिंदगी जीना चाही, हमर जीवन में का आवश्यक हे, हमर धर्म का हे, हमर कर्तव्य का हे, ये सारी बात के जानकारी ये तुलसी साहित्य से मिल जथे, राम कथा से मिल जथे, है ना? अब अच्छा देखो, जन्म लीस ना त तुलसीदास जी महाराज जन्म लेते ही राम बोलिस हो, राम। जन्म लेते ही राम किहिस हो। तेकर सेती ओकर नामे होगे राम बोला। हाँ। अउ वइसे हर जीव ला जन्म लेते ही भगवान के नाम लेना चाहिए। महतारी के पेट में रहिथन न त हमू मन कहिथन, कइसे कहिथन? हे भगवान, मोला जनम दे महाराज, मैं जनम लेते ही तोर भजन करहूँ, तोर नाम लूहूँ। काबर? माँ के गर्भ में मोला भारी तकलीफ हे, देख ना उल्टा टंगाए हंव। एक तो बिल्कुल सकेला जगह हे, ए संकीर्ण जगह में उल्टा लटके हंव मैं ह। अउ ओतको में महतारी के पेट म लाखों करोड़ों कीड़ा हे, कृमि छोटे-छोटे। वो कीड़ा मन रात दिन मोला काटत हे महाराज, बहुत तकलीफ में हंव मैं ह। ओकर बाद महतारी गरम गरम भात ल खाथे, ताते तात चाय ल पीथे, अउ उसनाए बरोबर लागथे। बहुते तकलीफ में हंव मालिक, मोला जनम दे, दुनिया म मैं तोर भजन करिहंव, अइसे कहिके ये जीव ह, ये मनुष्य ह माँ के पेट में रहिथे त भगवान ल प्रार्थना करथे। लेकिन जन्म लेते ही देख एकदम लबरा हो जथे। जन्म लेथे तब भगवान ओला इशारा करथे, "चल, मोर नाम ल जपहूँ केहे हस, जप, भजन करहूँ केहे हस, कर।" तो जीव सीधा सीधा मुकर जथे, "कहाँ केहेंव, कहाँ केहेंव, मैं तो नइच केहेंव," अइसे कहिथे। लइका जनम लेथे तो अइसने कहिथे नहीं। पहली बात कहिथे, "कहाँ आएंव, कहाँ आएंव?" माने कहाँ आएंव, अइसे कहिथे। दूसरा, "कहाँ केहेंव, कहाँ केहेंव, कहाँ आएंव?" अइसे कहिथे। भगवान ओला बताथे, "अरे संसार में आए हस, भजन करहूँ केहे, चल कर।" तो "कहाँ केहेंव, कहाँ केहेंव?" साफ मुकर देथे लबरा ह। ओकरे सेती भगवान कथे, "वाह रे मूरख मानव, मोला काबर दगा म डारे, अउ तोर भजन ल करहूँ कहिके जियत लबारी मारे।" पर तुलसीदास जी लबारी नी मारिस, भगवान ल दिए हुए वचन ल निभाइस, जन्म लेते ही राम बोलिस। तो हमन ठग देथन भगवान ल, ठगथन का, हमी मन ठगा जथन। तो वाह रे मूरख मानव, मोला काबर दगा म डारे, तोर भजन ल करहूँ कहिके जियत लबारी मारे। 9 महीना ले माँ के गर्भ में मल मूत्र म सनाए रहे, तरी मूड़ ऊपर गोड़ चमगेदरी कस टंगाए रहे। उही समय रो रो के मोला तैं फरियाद करे, अउ ए नरक ले मोला निकाल कहिके रात दिन तैं याद करे। दुनिया म तोर भजन करहूँ कहिके करे रहे वादा, अब पिंजरा ले तोला निकाल देंव, तब बदल गे तोर इरादा। कहाँ आएंव, कहाँ आएंव कहिके चिल्ला चिल्ला के रोए, अउ दाई के जूड़ कोरा में फसर फसर सोए। दुनिया ल देख के निचट तैं चौंधिया गे जी, अरे माया मोह म फंस गेस पगला, अउ मोला तैं भुला गे जी। तो भगवान कथे, "कोई बात नहीं, भले तैं मोला भुला गेस, लेकिन मैं तोला कइसे भुलाहूँ? तैं तो मोर अंश अस भइया, जिहाँ जाबे तिहाँ जाहूँ। तब मोला पाए बर तैं चारों धाम जावत हस, मोला पाए बर तैं दुनिया भर जावत हस, मैं तो तोर तीर म बइठे हूँ बइरी, मोला काबर नइ गोहरावत हस? कौआ ह कान ल लेगे किही त कौआ ल कुदावत हस। अरे कान ल तो टमड़ के देख, फोकट के दुख पावत हस। धरती में हूँ, आकाश में हूँ, दूर म नइ हूँ, पास म हूँ। मैं तो सबके शरीर म हूँ, दुरिहा म नइ हूँ, तीर म हूँ। मैं ही आगी हूँ, मैं ही पानी हूँ, मैं ही सबके जिनगानी हूँ। ए मानव, मोला पाए बर तैं एक कदम बढ़ाबे तो मैं चार कदम बढ़ाहूँ। सच बात हे, कोई भगवान ला पाए बर एक कदम बढ़ाए ना, तो भगवान ह चार कदम बढ़ाथे। मोला पाए बर तैं एक कदम बढ़ाबे तो मैं चार कदम बढ़ाहूँ। मोला तैं परछिम बलाबे तो मैं तोर घर भीतर ले जाहूँ। तो अभी कहीं बिगड़े नहीं, मौका सुंदर मिले हे। भवसागर ले पार जाए बर तोला नौका सुंदर मिले हे। राम नाम के डोंगा में चढ़ जा, नहीं ते धीरे धीरे पछुआ जाबे। संघरा में बुलक जाबे, नहीं ते धारे धार बोहा जाबे। धन दौलत नहीं लागे मोला, प्रेम के मैं भूखे हाँ, अउ तोर प्रेम ल पाए बर अड़बड़ दिन के दुखे हाँ। दुनिया भर म खोजबे फेर कोनो जगह मोला पावस नहीं। अरे मैं तो तोर हृदय में बइठे हँव पागल, मोला काबर तैं बुलावस नहीं। धरती में हँव, आकाश में हँव, दूर म नहीं पास म हँव, मैं ही आगी हँव, मैं ही पानी हँव, मैं ही सबके जिनगानी हँव। तो वास्तव में वो ईश्वर हमर नजदीक में हे, पास में हे, फिर भी हम ओला देख नहीं पावत हन। आँखी में माया के पट्टी बंधा गे, जगत के चकाचौंध में ये मन ह भुला गे, तेकरे सेती हम ईश्वर ल बिसार देन। तभे तो भगवान कहिथे घला का, का कहिके आए अउ कामा भुलाए रे पगला दीवाना। का कहिके आए अउ कामा भुलाए रे भैया दीवाना। सिया राम जी के तैं गुन ला नइ गाए रे पगला दीवाना। सिया राम जी के तैं गुन ला नइ गाए रे भैया दीवाना। का कहिके आए अउ कामा भुलाए रे पगला दीवाना। सिया राम जी के तैं गुन ला नइ गाए रे भैया दीवाना। दाई के उदर म तैं न रहे, हाथ जोड़ के गा प्रभु ल कहे। दाई के उदर म तैं न रहे, हाथ जोड़ के गा प्रभु ल कहे। नरक ले मोला निकाल डरे, दुनिया म तोर गुन ला गाहूं कहे। नरक ले मोला निकाल डरे, दुनिया म तोर गुन ला गाहूं कहे। अरे दुनिया म तोर गुन ला गाहूं कहे। वाह रे लबरा, वादा करके तैं तो लबरा कहाए रे भैया दीवाना। वादा करके तैं तो लबरा कहाए रे भैया दीवाना। का कहिके आए अउ कामा भुलाए रे पगला दीवाना। का कहिके आए अउ कामा भुलाए रे भैया दीवाना। नदिया कस पूरा रे आगे जवानी, गलिया खोर म मारे छैलानी। नदिया कस पूरा रे आगे जवानी, गलिया खोर म मारे छैलानी। तिरिया के माया म टोंटा बंधा गे, सिया राम जी के तैं नाम भुला गे। तिरिया के माया म टोंटा बंधा गे, सिया राम जी के तैं नाम भुला गे, सिया राम जी के तैं नाम भुला गे। माया के संग तैं रात दिन लपटाए रे पगला दीवाना। माया के संग दिन रात लपटाए रे भैया दीवाना। माया के संग दिन रात लपटाए रे भैया दीवाना। का कहिके आए अउ कामा भुलाए रे पगला दीवाना। सिया राम जी के तैं गुन ला नइ गाए रे भैया दीवाना। आगे बुढ़ापा रे जांगर ह टूट गे, कान होगे भैरा अउ आँखी ह फूट गे। आगे बुढ़ापा रे जांगर ह टूट गे, कान होगे भैरा अउ आँखी ह फूट गे। खांसी खोखी आनी बानी बीमारी, अब तो आगे राजा जाए के पारी। खांसी खोखी आनी बानी बीमारी, अब तो आगे राजा जाए के पारी, अब तो आगे राजा जाए के पारी। खटिया म परे परे आंसू बहाए रे पगला दीवाना। खटिया म परे परे आंसू बहाए रे भैया दीवाना। खटिया म परे परे आंसू बहाए रे भैया दीवाना। का कहिके आए अउ कामा भुलाए रे पगला दीवाना। का कहिके आए अउ कामा भुलाए रे पगला दीवाना। नइ तो मिले दोबारा गा, नइ तो मिले दोबारा रे, नइ तो मिले दोबारा गा, नइ तो मिले दोबारा रे। मानुष तन चोला नइ मिले तोला जग मा दोबारा रे। मानुष तन चोला नइ मिले तोला जग मा दोबारा रे। बेरा रहत ले बना ले बना के, नौहे लबारी कहाथंव गौकी। बेरा रहत ले बना ले बना के, नौहे लबारी कहाथंव गौकी। बार बार फरथे गा बमरी बहेरा, एक बार उतरे रे बेरा के घेरा। बार बार फरथे गा बमरी बहेरा, एक बार उतरे रे बेरा के घेरा। थोके सुन तो जंवारा रे, काया हे रटहा डारा रे। थोके सुन तो जंवारा रे, काया हे रटहा डारा रे। मानुष तन चोला नइ मिले तोला जग मा दोबारा रे। मानुष तन चोला नइ मिले तोला जग मा दोबारा रे। जग मा दोबारा रे, भैया जग मा दोबारा रे, राजा जग मा दोबारा रे, साथी जग मा दोबारा रे। सियावर रामचंद्र की जय। तो सज्जनों देखो, केवल माँ के कोख से जन्म ले लेना ही पर्याप्त नहीं है। हाँ, अपन आप ला परिवर्तन करना जरूरी है, अपन आप ला बदलना बहुत जरूरी है। काबर मनुष्य ही है जेकर में परिवर्तन के अनंत संभावना है, बाकी दुनिया के कोई भी प्राणी में परिवर्तन के कोई संभावना नहीं है। गधा ह जन्म लेथे तभो गधच रथे, अउ जिंदगी जीथे तभो गधच रथे, अउ मर जथे ना तभो गधच रथे। गधा ह मर गे, अइसे कहिथे, है नहीं? वो गधा है तउन हाथी नहीं बने, वो मरे के बेरा गधा हाथी बन गे रिहिस गा कबे त कोनो नहीं पतियाय। कुकुर ह जनम लिही त कुकुरेच रथे, जिंदगी जीही त कुकुरेच, मरथे तभो कुकुरेच। चल मरे के बेरा वो कुकुर ह घोड़ा बन गे रिहिस, अइसे नहीं कहाय कोनो। माने ओकर में परिवर्तन के कोई संभावना नहीं है। दुनिया के कोई भी प्राणी में परिवर्तन के चांस नहीं है, केवल मनुष्य ही है जो अपन आप ला बदल करके बहुत कुछ बना सकथे। आ देखो ना, कोनो डॉक्टर बन गे, कोनो वकील बन गे, कोनो नेता बन गे, कोनो अभिनेता बन गे, कोनो ज्ञानी बन गे, कोनो विद्वान बन गे, कोनो संत बन गे। जन्म लिस तब रिहिस का वो? हैं? लेकिन जब आदमी है तो मनुष्य, माँ के कोख से तो मनुष्य के रूप में ही जन्म लेथे, पर आगे चल के कोई बहुत बड़े डॉक्टर बन जाथे। अरे, आज डॉक्टर ह खतम हो गे गा, डॉक्टर चले गे दुनिया ले, अइसे कहिथन ना। तो जन्म लिस तो डॉक्टर रिहिस हे? नहीं, वो तो मनुष्य रिहिस, पर वो अपन आप ला बदल करके डॉक्टर बना डरिस। या अरे, आज एक झन खूंखार डाकू हे तउन मर गे, अइसे कहिथे ना। तो जन्म से तो मनुष्य रिहिस, लेकिन बाद में वो अपन आप ला खूंखार डाकू बना लिस, गलत मार्ग पकड़ लिस। कोनो ल कथन, आज एक झन संत हे तउन महाप्रयाण कर लिस, एक संत हे तउन ब्रह्मलीन, अइसे कहिथन। तो जन्म से वो संत नहीं रिहिस, लेकिन बाद में अपन आप ला वो संत बना लिस, परिवर्तन कर लिस। हाँ, तो ये भगवान तहूँ ला अवसर दे हे, तैं जो भी चाहबे बन सकथस, ये तोर मन के संकल्प के ऊपर है, है ना? संकल्प से ही व्यक्ति हे तउन आगे बढ़थे और बनथे। उच्च विचार से ही व्यक्ति हे तउन आगे बढ़थे और बनथे। त्याग और तपस्या से ही व्यक्ति हे तउन ऊंचा उठथे। हाँ, तो ये अवसर सब ला भगवान दे हे। अब तोर ऊपर हे जी। ए मानव, जरा सोच, तोला का करना हे? एक बार मरना हे या बार बार मरना हे? आवागमन से छूटना हे या 84 के चक्कर में पड़ना हे? कांचा लकड़ी कस गुंगवाना हे कि सुक्खा लकड़ी कस बरना हे? स्वर्ग डहर चढ़ना हे कि नरक डहर उतरना हे? ए मानव, जरा सोच, तोला का करना हे? हव, भगवान तोला समय दे दे हे, साधन दे दे हे, अब आगे तोर मर्जी भैया। वर्तमान ल तैं कइसे जीना चाहत हस, अउ अपन भविष्य के निर्माण कइसे करना चाहत हस, ये तोर ऊपर हे। साधन धाम मोक्ष कर द्वारा, जेहि न पाई परलोक संवारा। साधना करे के, धाम करे के, मोक्ष प्राप्त करे के अवसर भगवान तोला दे हे, है नी? अब तें आँखी ल मूंद लेबे, जानबूझ के अंधरा बन जाबे, त दूसर का करही? भगवान तोला साधन दे हे, समय दे हे, सब दे हे जी। एक झन अंधा हा एक ठन बहुत बड़े महल में बंद रहा। अतेक बड़े महल, अतेक बड़े महल, जेकर लाखों दरवाजा। अउ रोवत रहे, बड़ा दुखी रहे, बहुत बड़े महल में बंद हंव, आँखी नइ हे मोर, कइसे निकलंव, कहिके रोवत रहे। तो भगवान कथे, रो झन भइया, चल मैं एक ठो दरवाजा ल खोल दे हंव, अउ उही डहर ले तैं निकल जा। भगवान एक दरवाजा ल खोल दिस। अब वो अंधा हे तेन महल में घूमत हे, सब दरवाजा मन ल छुअत छुअत, कति दरवाजा ह खुल्ला हे, खुल्ला दरवाजा ल पाहूं तहन उही डहर ले निकलहूं। अउ जतका वो बंद दरवाजा रहिसे, सब ल पार करत आगे। अउ जइसे ही वो खुल्ला दरवाजा करे, तहन ओला खजरी उमड़ गे, हाथ गोड़ ल खजवाए ल धर लिस। अब खजवात खजवात ओ जगह ले आगू बढ़ गे। आगे बढ़े के बाद जतका बंद दरवाजा हे, फेर सब ल छुआ छुआ टमड़त टमड़त जावत हे। अउ जइसने वो खुल्ला दरवाजा करे जी, तहन फेर खजरी उमड़ गे, फेर खसर खसर खजवाए ल धर लिस, अउ खुल्ला दरवाजा ल निकल गे आगे। मने वो बार बार उहिच करत रहे, लेकिन खुल्ला दरवाजा ल पा करके भी वो बाहर नहीं निकलत रहे। सज्जनों, ये कहानी सत्य हो या ना हो, लेकिन हमर जीवन के लिए बिल्कुल सत्य है। बहुत बड़े महल का हरे? ये संसार हरे बहुत बड़े महल। और बंद दरवाजा कतका हरे? जतका 84 लाख योनि हे ना, है ना, 83,99,999 योनि जो है, वो सब बंद दरवाजा है। गदहा, घोड़ा, कीड़ा मकोड़ा, कुकुर, बिलाई, टेटका, घिरिया, ये सब बंद दरवाजा है। वहां से तोला मुक्ति मिलने वाला नहीं है। एक मनुष्य शरीर ही खुला दरवाजा है। ये मनुष्य शरीर के माध्यम से ही तैं ये संसार रूपी महल से निकल सकथस, मतलब बंधन से मुक्त हो सकथस, ये जेल से, ये कैद से तैं ह मुक्त हो सकथस। पर का करबे, माया मोह के खजरी में आदमी फंसे रथे। ये खुला दरवाजा ल पा करके साधन धाम मोक्ष कर द्वारा, द्वारा मने द्वार, रास्ता, ये सहूलियत रास्ता ल पा करके भी ये मनुष्य हे तौन माया मोह के चक्कर में रात दिन पेरावत हे। 84 लाख योनि में मनमाने दुख ल भोगत हे, है ना? ओकरे सेती संत मन अभी भी कहत हे कि भजन में लग जाओ, भजन कर भगवान के, जिंदगी में बड़ सुख हे। अरे माया मोह के पीछे मत जा, नहीं फिर जन्म जन्म ले दुख हे। हाँ, काम क्रोध मद मोह लोभ के घेरा म तोला घेरही, अउ भक्ति भजन ल नंगा के 84 के चक्कर म पेरही। अउ ये 84 के चक्कर कइसे? जनम धरबे कुकुर त करबे लुटुर लुटुर, रेंगत रबे सुटुर सुटुर, देखत रबे टुकुर टुकुर। फेर बइठ फेर उठ, घरो घर लुट लुट, अब पेट भर ह नइ मिले, मिलही तोर छुट पुट। ये दुख हे भइया। सुरा के तन धरबे त हुर हुर किर किर करबे, घुरवा म बोजाय रबे ने तरिया तीर तीर किंदरबे। बइला भइंसा बनबे तब कमाबे जांगर भर, खूंटा म बंधाय तरसत रबे एक मुठा पैरा बर। बिहनिया ल फंदाय रबे अरइहा म हुदरही, एती ओती करबे न त फेर चाम के कोर्रा पड़ही। दलदल में खड़े रबे, गोबर चिखला म पड़े रबे, अरे बिन मुहूं के जानवर दुख पीरा ला कोन ल कबे। माछी कट कट चाबत रही, मच्छर चोंच दबावत रही, अउ सिहरत ठाढ़े रहिबे भइया, तन ले लहू बोहावत रही। त ये जम्मो दुख ल अगर भगाए बर हे, त सत्संग के बढ़िया रूख हे, भजन कर भगवान के, जिनगी मा बड़ सुख हे, जिनगी मा बड़ सुख हे, हे ना? तो ये अवसर भगवान हमला दे। अब बाद में अगर हम ईश्वर ला दोष लगाबो, काल ही कर्म ही ईश्वर ही मिथ्या दोष लगाही। हाँ, कई झन आदमी मन उसने गलती अपन करही, अपराध अपन करही, अउ दोष भगवान ला लगाथे। का करबे गा, भगवान मोर से रूठ गे हे, या मोर किस्मत खराब हे, या मोर समय खराब हे, अइसे कहिथे। अरे, काकरो किस्मत खराब नइ हे, समय खराब नइ हे, हे ना? उही दिन हे, उही रात हे, उही समय भगवान सब ल दे हे, वो तोर कर्म ऊपर बात हे। अब भई, आगी ल धरबे त तिहीच ह जरबे, दूसर ह थोरे जरही, तुहीच ल फोरा परही गा। कांटा में पांव ल मढ़ाबे त तुहीच ल गड़ही जी, तुहीच ल पिराही, दूसर के का आही जाही, हे नी? दूसर बर ते खुदे गड्ढा बनाबे त गड्ढा म तिहीच ह झपाबे। तोरे हाथ गोड़ टूटही, तोरे मुड़ कान फूटही, तोरे शरीर ह दुख पाही, दूसर के का आही जाही? तो दूसर ल दोष मत लगा, अपन गलती ल देख। अउ जेन ह ए बात में गौर करथे, ध्यान देथे, वो सीधा भगवान के भक्ति में लगे रहिथे जी। बोल राजा रामचंद्र की जय। जिवरा पार नहीं तो जावे जी, राम बिना। जिवरा पार नहीं तो जावे, जिवरा पार नहीं तो जावे जी राम बिना, जिवरा पार नहीं तो जावे, जिवरा पार नहीं तो जावे जी राम बिना, जिवरा पार नहीं तो जावे। बैरी काल में कुदावे गा राम बिना, जिवरा पार नहीं तो जावे। बैरी काल में कुदावे गा राम बिना, जिवरा पार नहीं तो जावे। चार झन चोर चारों मुड़ा ले कुदावे, चार झन चोर चारों मुड़ा ले कुदावे, बीच जंगल मा जी बघवा गुर्रावे, बीच जंगल मा जी बघवा गुर्रावे। भागत भागत जंगल मा भुला गेंव, भागत भागत जंगल मा भुला गेंव, बैरी मन के मैं बीच मा घेरा गेंव, बैरी मन के मैं बीच मा घेरा गेंव। काया ह बड़ा दुख पावे जी, ए चोला ह बड़ा दुख पावे जी, राम बिना। जिवरा पार नहीं तो जावे, जिवरा पार नहीं तो जावे जी राम बिना, जिवरा पार नहीं तो जावे। बैरी काल ला कुदावे जी राम बिना, जिवरा पार नहीं तो जावे। बैरी काल ला कुदावे जी राम बिना, जिवरा पार नहीं तो जावे। ला गल में धर के, कुआं मा उतरेंव जी ला गल में धर के, कुआं मा उतरेंव जी ला गल में धर के। डर मा काया घुरघुराए जी, ए डर मा चोला घुरघुराए जी, राम बिना जिवरा पार नहीं तो जावे, जिवरा पार नहीं तो जावे जी, राम बिना जिवरा पार नहीं तो जावे। बैरी काल में कुदावे गा, राम बिना जिवरा पार नहीं तो जावे, जिवरा पार नहीं तो जावे जी, राम बिना जिवरा पार नहीं तो जावे। एक बूंद मंदरस मोर मुँह मा चुचुआ गे, एक बूंद मंदरस मोर मुँह मा चुचुआ गे, रस ला चाटे बर मन मोर भुला गे, रस ला चाटे बर मन मोर भुला गे। मगन होके माया मंदरस ला चाटे, मगन होके माया मंदरस ला चाटे। दू ठन मुसवा उही ला हलर काटे, दू ठन मुसवा उही ला हलर काटे। देखते देखत भैया लहा कटा गे, काल के गाल मा ये हंसा समा गे। जिनगी ल बिरथा गंवाए जी, ए जिनगी ल बिरथा गंवाए जी, राम बिना जिवरा पार नहीं तो जावे, जिवरा पार नहीं तो जावे जी, राम बिना जिवरा पार नहीं तो जावे। बैरी काल ह कुदावे हो राम बिना, जिवरा पार नहीं तो जावे, जिवरा पार नहीं तो जावे, जिवरा पार नहीं तो जावे, जिवरा पार नहीं तो जावे। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय। तो अभी आप भजन सुनत रहे हो, जीवरा पार नहीं तो जावे जी राम बिना, है ना? सज्जनों, ये हमरे मन के ऊपर आधारित, हमर जीवन से जुड़े हुए भजन। हाँ, ये संसार का है, ये संसार ही एक जंगल है। मतलब ये भजन में एक कहानी छिपे हे। एक यात्री हे तो यात्रा करते करते जात रहे और जंगल में पहुंच गे, चार झन चोर मन ओला छेंक लिन। अब वो चोर मन ह ओला लूटे लगिन, ओकर सामान ला छीने लगिस, लूटे लगिस। तब वो आदमी भागिस मनमाने प्राण बचा के जंगल डहर। चोर मन घलो पाछू पाछू दौड़ावत हे अउ जंगल में भागत हे, कहाँ छिपंव, कहाँ प्राण रक्षा करंव। अचानक एक ठक कुआं ल देख डरिस। कुआं के पार में बर पेड़ ह जागे रहय, लाहा ह खाल्हे डहर से ओरमे रहय। त भइगे वो आदमी हड़बड़ हिया में उही लाहा ल धर के खाल्हे डहर उतरत रहय कुआं में। अउ नीचे ल देख डरिस झांक के, त बड़े जान अजगर उहां बइठे रहय। कुआं भीतर में बड़े जान अजगर बइठे, मुंह ल फैलाय। अब एती चोर मन घलो सकला गे ओकर कुआं के पार में। अब चोर मन जोहत हे, एती निकल तब बताबो तोला। अब वो दोनों डहर ले फंस गे जी, है नी? नीचे भी काल हे, ऊपर भी काल हे। अब बीच में फंसे परदेसी के हाल बेहाल हे। खाल्हे डहर उतरे ल धरे तो ओती अजगर ह मुंह ल फारे हे, ऊपर डहर चढ़े ल धरे तो चार चार झन चोर ऊपर में घेरे हे। धां एती खाल्हे ल देखे, धां ऊपर ल, धां खाल्हे ल, धां ऊपर ल। अइसने देखत रहे, एक बूंद ओकर मुंह में मंदरस टपक गे। वही पेड़ में बड़े जान छाता रहे मंदरस के, मधुमक्खी के, ओह टप टप ऐसे चुहत रहे। दू-दू चार-चार मिनट में एक आध बूंद टपकत रहे। अब ओला एक बूंद ओकर मुंह में टपकिस तहन वो खुश हो गे, भारी जोरदार स्वाद हे, भारी मस्त हे। अब तो भई गे, मौत के याद ल भूल गे ओह। अउ वही एक एक बूंद चुहत रहे, तिही ल चाट चाट के मगन रहे। हाँ, अच्छा देखो, जे लाहा ल धर के ओरमे रहे ना, ओला दू ठन मुसवा मन काटत रहे। एक ठन सादा मुसवा, एक ठन करिया मुसवा, बड़े बड़े मुसवा मन काटत रहे। अब वो आदमी हे तन बेखबर हे, एक एक बूंद चुचुआत तिही ल चाट चाट के मगन हे। भई तो गे भैया, थोड़किन में वो लाहा ह कटा गे, अउ वो यात्री हे तन अजगर के मुंह में समा गे, निगल गे ओला अजगर। त अजगर का हरे? काल, हे नी? काल ही अजगर हे। ये संसार ही जंगल हे। अउ जो हम मोह माया के, है ना, कुआं में उतरे हन, ये माया ही तो कुआं हे गा। गृह कारज नाना जंजाला ते अति दुर्गम शैल विशाला। गृहस्थ के कुआं में हमन उतरे हन। चार चोर का हरे? काम, क्रोध, लोभ, मोह। ये चारों चोर हमेशा तोर सत्कर्म रूपी पूंजी ल लूटे बर लगे हे। त्याग, तपस्या, दानशीलता, है ना, करुणा, प्रेम, इही मन तोर धन, इही मन तोर पूंजी हे। अब ओला ये काम, क्रोध, लोभ, मोह रूपी चोर मन हे तन लूटे बर लगे हे। अब भई तो गे भैया, माया के मंदरस ल चाटत ये जीव हे तन भुलाए रहिथे। अउ एक दिन ये लाहा ह कटा जथे। कति हरे लाहा? तोर उम्मर ह, तोर आयु ह लाहा हे। दू ठन मुसवा कति हरे? ये दिन अउ रात, इही दू ठन मुसवा। तो ये रात अउ दिन बदलत जात हे, इही हमर उम्मर ल काटत जात हे। हम कहत हन हमर उम्मर बढ़त हे, उम्मर बढ़त हे। अरे पगला, बढ़त नइ हे, घटत तोर उम्मर हे। आदमी 20-25 साल के होथे तहन खुशी मनाथे, मैं 25 साल के हो गेंव। गंवार नहीं तो 25 साल के हो गेस, ये ह अच्छा बात हे, जन्मदिन के खुशी मनाना अच्छा बात हे, लेकिन ये गौर करे के भी समय, विचार करे, 25 साल में ते का करे हस, हैं? तोर जीवन के 25 साल ह खतम हो गे। कोई विशेषता के काम करे हस? कोई जन कल्याण के या आत्म कल्याण के काम करे हस? त एक खुशी मनाए के नहीं, बल्कि चिंतन करे के समय हे। तोर उम्र के 25 साल ह घट गे जी, बाढ़त नहीं। जब से हम जन्म लेके आए हन, तब ले ये मौत के भी जन्म हो गे हे। हमर मौत पीछे लगे हे अउ हमर आयु ला खतम करत जात हे। धीरे धीरे आयु खतम हो जाही, वही ह लाहा ए गा, हे नहीं, कटा गे तहन तोर काम तमाम। तेकर सेती समय के रहते सचेत हो जा, जाग जा। अब अभी से बिल्कुल तैयारी में लगे रह, पता नहीं कब बुलावा आ जाही, कोई ठिकाना नहीं हे। कोनो जाही रेंगत रेंगत, कोनो घोड़ा हाथी, कोनो दिन बबा जाही, कोनो दिन नाती। अरे काल के गाल में समाना हे, तोला मोला सबो ला जाना हे, सबके एक ही ठिकाना हे। तो जन्म ले लेना ही पर्याप्त नहीं हे, जन्म ले के बाद जीवन जिए के तरीका जानो। देखो, भगवान राम घलो माँ कौशल्या के कोख ले जन्म लीस, अउ ऐसे जीवन जीस के आज सबके लिए उदाहरण हो गे, सबके लिए प्रेरणा हो गे, है ना? राम के चरित्र ला ये दुनिया वाले मन गावत हे, दुनिया वाले मन सुनत हे युगो युग से। वो नारायण होकर के ये एक नर लीला करिस कि वास्तव में नर ला कैसे चरित्र करना चाहिए, नर के जीवन कैसे होना चाहिए। ओकरे सेती कहे गे हे, 84 लाख योनि मा मानव तैं महान अस, अउ परम पिता परमात्मा के तैं सच्चा संतान अस। पिता वचन निभाना हे तोला सच्चा सपूत बन के, अउ राम काज करना हे तोला अंगद हनुमान कस दूत बन के। जेन रद्दा म राम चलिस उही रद्दा म तहूँ ल जाना हे। दुनिया के घर घर में सुख शांति फैलाना हे। आज राम नइ आवे सबरी ल तारे बर, आज राम नइ आवे अहिल्या ल उबारे बर, आज राम नइ आवे रावण ल मारे बर, आज राम नइ आवे धरती के भार उतारे बर। अब ये महाविकराल घोर कलयुग में तोला राम बनना हे, अउ जेन काम ल राम करिस उही काम ल तोला करना हे, उही काम ल तोला करना हे। अच्छा, राम के सहज ही अर्थ हे, रा याने रास्ता अउ म याने मंजिल। अगर तैं रद्दा भटक गे हस ना, मंजिल तोला नइ मिलत हे, त ये राम ल धर ले। ये रा अक्षर ह तोला रास्ता बताही, अउ म अक्षर ह तोला मंजिल तक पहुंचाही, है ना? तो भटके हुए राही, राम ल धर ले, रा अक्षर ह रद्दा बताही, म अक्षर ह मंजिल तक पहुंचाही। अंग्रेजी में तीन अक्षर होथे, RAM। R मतलब राइट, A माने एक्शन, मैन, राइट एक्शन मैन, माने हीरो, है ना, जो बहुत बढ़िया रोल करथे, बहुत अच्छा भूमिका निभाथे, उही ल त हीरो कहे जाथे जी। अउ उही ल इनाम मिलथे, उही ल पुरस्कार मिलथे। आज भी कोई लीला में, नाटक में कोई व्यक्ति अच्छा रोल करथे त ओला प्रशंसा करथन नहीं? अरे तैं तो भारी जोरदार रोल करेस यार, हूबहू लगत रहिस हे, सम्मानित करथन ओला, हैं? वइसने भगवान राम त्रेता युग के राइट एक्शन मैन हे। अतेक जोरदार रोल करिस, अतेक जोरदार रोल करिस कि युगों युग से आज दुनिया ओकर प्रशंसा करत हे, ओकर बड़ाई करत हे। मर्यादा पुरुषोत्तम राम कहे जाथे ओकरे से। ये हरे असली हीरो। हमन ह आजकल के नकली हीरो मन के नकल मारत हन, जेमन अश्लील अश्लील गंदा गंदा गीत गावत हे, एक्टिंग करत हे, अर्धनग्न शरीर के प्रदर्शन करत हे, स्वयं भटके हे अउ समाज ल भटकावत हे, वो कभी हीरो नहीं हो सके। हाँ, हीरो राम हरे, कृष्ण हरे, सूर, कबीर, तुलसी, नानक, रैदास, घासीदास, तुकाराम, ए मन हरे हीरो। जतका नकल मारना हे, इकर नकल मारो। अइसे कलयुगी हे, है ना, नग्न चित्र वाले हीरो मन के नकल मत मारो, पतन के गर्त में चले जाओ। जे राम कृष्ण सूर कबीर के नकल मारथे ना सज्जनो, ओकर अकल अउ सकल सब सुधर जथे। तो अइसे मर्यादामय चरित्र करिस भगवान राम ह कि आज ओकर चित्र के पूजा होवत हे अउ ओकर चरण के पूजा होवत हे। माँ कौशल्या के प्रेम के कारण भगवान निर्गुण निराकार से सगुण साकार बन के आ गे। निर्गुण विगत विनाद, सोवज प्रेम भक्ति बस। कौशल्या के गोद सियावर रामचंद्र की। धन्य हे माँ कौशल्या के कोख ला, जेकर कोख ले ये मर्यादा पुरुषोत्तम राम जन्म लिस। प्रेम के कारण, भक्ति के कारण भगवान बेटा बन के आ गे। तोर कारण जन्म धरे, तोर कारण, तोर कारण जन्म धरे, तोर कारण। अउ महतारी तोर मया कारण जन्म धरे, तोर कारण। अउ महतारी तोर मया कारण जन्म धरे, तोर कारण। तोर कारण जन्म धरे, तोर कारण। तोर कारण जन्म धरे, तोर कारण। अउ कौशल्या तोर मया कारण जन्म भक्ति के कारण तैं पाए मोला। अपन गोदी म खेलाए मोला, अपन गोदी म खेलाए मोला। तोर वरदान ला मैं पूरा करेंव, तोर करम जनम धरेंव। तोर वरदान ला मैं पूरा करेंव, तोर करम जनम धरेंव। तोर कारण जनम धरेंव, तोर कारण, तोर कारण जनम धरेंव, तोर कारण। अउ महतारी तोर मया करम जनम धरेंव, तोर कारण। अउ महतारी तोर मया करम जनम धरेंव, तोर कारण। भक्ति के कारण तैं पाए मोला, भक्ति के कारण तैं पाए मोला। अपन गोदी म खेलाए मोला, अपन गोदी म खेलाए मोला। तोर वरदान ला मैं पूरा करेंव, तोर कारण जनम धरेंव। तोर वरदान ला मैं पूरा करेंव, तोर कारण जनम धरेंव। तोर कारण जनम धरेंव, तोर कारण, तोर कारण जनम धरेंव, तोर कारण। अउ महतारी तोर मया करम जनम धरेंव, तोर कारण। अउ कौशल्या तोर मया करम जनम धरेंव, तोर कारण। मोर तारा रे, मोर चंदा रे, मोर तारा रे, मोर चंदा रे। सबके दुलारा तैं बन जा रे, प्राण आधार बन जा रे, मोर तारा रे, मोर चंदा रे, मोर तारा रे, मोर चंदा रे। सबके दुलारा तैं बन जा रे, प्राण आधार तैं बन जा रे, सबके नियारा तैं बन जा रे, सबके प्यारा तैं बन जा रे। मोर तारा रे, मोर चंदा रे। सियावर रामचंद्र की जय। आज के लोगन मन कहिथे कि भगवान नइ मिलय, भगवान नइ आवय। अरे कइसे नइ आही भइया, तैं अपन योग्यता ला तो बढ़ा, अपन आप ला मने विकार से रहित बना ले, दोष और दुर्गुण ला जीवन से निकाल दे, फिर भगवान तोरो घर आही, तोरो पास जनम लेके आ जही। तैं अपन आप ला दशरथ कौशल्या तो बना, वो अभी भी आए बर तैयार हे। अपन आप ला वासुदेव अउ देवकी तो बना, भगवान आज भी तोर घर में आए बर तैयार हे। देखो भला, दशरथ अउ कौशल्या ला, एकर जीवन में कतेक धर्म अउ सत्कर्म भरे हे। अवधपुरी रघुकुल मणि राव, वेद विदित तहि दशरथ नाम। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी। महाराज दशरथ जी धर्म के धुरंधर जी, हाँ, ईश्वर के प्रति अपार प्रेम भरे हे ओकर अंदर में। दशरथ और दशमुख के ऊपर ही तो आधारित हे रामचरित, हे ना? एक झन ला दशरथ कहे जाथे, एक झन ला दशमुख कहे जाथे। जब कोई व्यक्ति अपन आप ला दशरथ बना लेथे ना, तो भगवान ओकर अंगना में खेलथे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। दशरथ मतलब ये दसों इंद्री ला वश में कर लो, दसों इंद्री ला भोग वासना से हटा करके उपासना में लगाओ, भोग से निकाल करके जोग में लगाओ, संयमित जीवन जियो, अनुशासित जीवन जियो, बिल्कुल भगवान तोरो घर आही। अब कौशल्या के अर्थ का होथे? कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत, पति चरण दृढ़ प्रेम रत हरि पद कमल विनीत। सियावर रामचंद्र की जय। तीनों झन महतारी मन ह महान सती हे, कौशल्या, कैकेयी, सुमित्रा। कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत। आचरण बिल्कुल पुनीत हे, पवित्र हे। पति चरण दृढ़ प्रेम रत, मन से, वचन से, कर्म से पति के चरण में अनुराग रखने वाली हे, प्रीति रखने वाली हे। साथ ही निरंतर भगवान के भक्ति में, भजन में लगे रहने वाली हे। देखो, पुरुष वर्ग में गुरु वशिष्ठ ह कथा सुनाथे, तो महिला वर्ग में ना माता अरुंधति ह कथा सुनाथे। गुरु पत्नी अरुंधति ह निरंतर कथा कहिथे राजमहल में। कथा सुनते सुनते भगवान से प्रेम होना स्वाभाविक हे। अउ वही प्रेम के कारण ओकर घर में भगवान ह आइस जी। बड़े बड़े सती नारी मन के गाथा से भरे हे हमर भारतीय ग्रंथ मन ह। काबर देखो, नेव बने होथे त मकान बने होथे, मेड़ बने होथे त धान बने होथे, अउ राजा बने होथे न त प्रजा गुणवान होथे, अउ माता पिता बने होथे त संतान बने होथे। पति पत्नी मिल करके अगर धर्म के मार्ग में चले, नारी हे तन पतिव्रता धर्म के पालन करे, तो निश्चित हे ओकरो घर में महान संतान जन्म लिही जी। हाँ, देखो माता अनुसुईया ला, महान सती नारी, अउ वही सती नारी के कारण ओकर कोख ले, हे ना, भगवान हे तन ओकर मानस पुत्र बन गे, ब्रह्मा विष्णु महेश मन जेकर बेटा बन गे। तैसे माता हे तन सचमुच में निर्माता हे। वो माता ही नहीं, निर्माता हे। 9 महीना तक निर्माण करथे अपन कोख में संतान के, अउ जब जन्म देथे न तो ओकर चरित्र निर्माण करथे महतारी ह। हाँ, वो चाहे तो अपन औलाद ला चोर डाकू लुटेरा बना सकथे, अउ वो चाहे तो अपन औलाद ला सज्जन बना सकथे, भगत बना सकथे, बहुत बड़े आदमी बना सकथे। निर्माण के क्षमता नारी में हे, महतारी मन में हे। ओकरे सेती संत मन गाय घलो हे, नारी निंदा ना करो, नारी नर के खान, नारी से नर होत है, ध्रुव प्रहलाद समान। सियावर रामचंद्र की जय। सुन संगवारी तोला बतावं, नारी के महिमा हवे महान। कोन बखाने नारी के गुण ला, अरे कोन बखाने नारी के गुण ला। देवता घलो नइ पावे पार, काला बतावं मैं नारी के महिमा। देवता ला घलो नहीं पावे पार, काला बतावंव मैं नारी के महिमा। सुन संगवारी तोला बतावंव, नारी के महिमा हवे अपार, कोन ह गावय नारी के गुन ला। कोन ह गावय नारी के गुन ला, देवता घला नइ पावय पार, काला बखानंव मैं नारी के महिमा। एक नारी हे सती अनुसुईया, विधि हरिहर ला बेटा बनाय, गोद म पाके गोरस पिया के। गोद म पाके गोरस पिया के, लक्ष्मी उमा ला बहू बनाय, काला बतावंव मैं नारी के महिमा। देवता घलो नइ पावय पार, काला बतावंव मैं नारी के महिमा। एक नारी हे सती अनुसुईया, विधि हरिहर ला बेटा बनाय, गोद म पाके गोरस पिया के, लक्ष्मी उमा ला बहू बनाय, काला बतावंव मैं नारी के महिमा। एक झन नारी रत्नावली हे, तुलसीदास ला ज्ञान बताय, सरहा काया के मोह मिटा के, सरहा काया के मोह मिटा के, राम भक्ति में मन लगाय, काला बतावंव मैं नारी के महिमा। एक नारी हे जनक दुलारी, 14 बरस बनवास बिताय, रावण कुल के नाश करके, ओ रावण कुल के नाश करके, पिता जनक के मान बढ़ाय, काला बतावंव मैं नारी के महिमा। अरे एक पतिव्रता सती सावित्री, पति के प्राण संग यमपुर जाय, धर्म ज्ञान अउ विमल कर्म से, धर्म ज्ञान अउ विमल कर्म से, पति पुत्र राज सध जाय, काला बतावंव मैं नारी के महिमा। काला बतावंव मैं नारी के महिमा, देवता घला नइ पावय पार, कोन ह गावय नारी के गुन ला। नारी महिमा हवय अपार, कोन ह गावय नारी के गुन ला। नारी महिमा हवय अपार, कोन ह गावय नारी के गुन ला। नारी महिमा हवय अपार, कोन ह गावय नारी के गुन ला। सियावर रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।